ओ, कोनी लागी, रुक जा, दोबारा मारूंगी। लागी, ले दे। ले दे। वे तो ठा के ल्या, जल्दी ले ठा के। ए छोरी। हाँ बाबू। ए घरे कंचे खेलण लाग रही, अर वो भेड़ बकरी भूखी मरण लाग रही, उन्नै चरा क्यों ल्याओ ना? तो बाबू चरा ल्याऊंगी, नू देखिए 10 जीत गई, बस ये दो चार और रह गई। इन तै पेट कोनी भरे, उन्नै चरा के ल्याओगी ना जिद पेट भरेगा अपणा। तो बाबू उन्नै आज तू चरा ल्याता, आज खेलण दे मन्नै। ताऊ, खेल लेण दे। हाँ, खेल लेण दे, तेरा घर नै क्यों जाना है? इसनै और खिलाण का लगा लिया आड़ै। बेटी, इब तू बाळक कोनी रह रही, इब तू स्याणी हो रही सै, अर घर का काम कर लिया कर, अर उन भेड़ बकरियां चरा लिया कर, ना वो साना दूध कोनी देंगी। तो बाबू, घर का तो मैं सारा काम करके आई थी, अर फिर क्या हो गया, एक दिन टाल कर देंगे दूध पीने ये की। घर का काम कितना सै, दो जणे रोटी बनाणी है, दो रोटी मेरी, दो तेरी, हैं? सुण ले, इन कंचां नै मन्नै दे ल्या। अर जा, वो देख बाट देखण लाग रही, उन्नै खोल ले जाके ना। ले ये दे। चरा ले, यो ले, डंडा भी ले जा। चल तू कल खेल। मन्नै पकड़ा ये तू। काल आ जाइए, काल खेल लांगे। अर देख, ध्यान तै चराइए, कदे खोया हो इन्नै। कोन्या खो खाती बाबू, रोज मैं ना जाऊं। और सड़क पे ना, सुणे, ध्यान तै ले जाइए सड़क पे, साधन कितने चल रहे हैं। देख गाड़ी, मोटरसाइकिल, कार आले, ट्रक, बस। ठीक है बाबू, सबके नाम गिणवाणे जरूरी थे? मन्नै बेरा उनके नामां का, आ जाऊंगी जल्दी। बेरा सै तो गोली क्यों खेल रही थी फिर, यो काम मैं कर लिया रे। हैं? और बड़ी और यार, मन्नै काम सै, सरपंच बुलावै था, बेरा कोनी के कहेगा, उठै जाके आऊं हूँ। चलो इब जल्दी जल्दी, मन्नै बेरा मर गए थम भूखे। अरे बाबू तो और सुनवाओगे, चलो, चल जल्दी, चलो। थम और सुनवाओगे जब बाबू ना सुनाओगा तो। चलो, चल। नूने चल, चल नूने। जब रोड पे चली गई ना गाड़ी नीचे आ गई, तो बाबू गेला मेरी घेटी ना दबाए पावा। ले। यार, बता, इब तो कंचा जीतण लागी थी, इब्बे बाबू नै भेड़ बकरी चराण भेज दी। एक दिन आप नहीं कर सकता बाबू? नूने चलो, चल, चल नूने, चल। ओहो, रोड कान्नी की जा, रुक जा, मरेगी के? रुक जा। राम राम भाई साहब। राम राम तो ठीक सै, तू इसे बैठा रह के सवेरे का, किमे काम धंधा संभालो, कोनी संभालो? संभाल राख्या बाबूजी। के संभाल राख्या है? परली कान जाके देख्या काम तन्नै? हाँ, देखे, लाग रहे हैं मिस्त्री पर नै। अच्छा, वो करिए, मैं है ना, 5-7 दिन आऊँ कोनी, ठीक सै? अच्छा। बाहर जाऊँ दिल्ली, तो संभाल लियो ढंग तै काम। ठीक है जी, आप छोड़ के जाओ, शायद कर रखांगे। अरे उसा कोनी करना, किमे बेचोगे कि नहीं, खाली बैठे रहोगे? आज कस्टमर आओगा, दिखा देंगे। हाँ, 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 ठीक सै। परली कानी कौन सा है? पर नै मिस्त्री लाग रहे हैं। अच्छा। हाँ जी। ठीक सै, बैठ तू, ठीक है। जाया हूँ मैं। ठीक है। हाँ बेटी पूजा। हाँ माँ। हाँ बेटी, के करे सै? सब्जी बनाऊंगी माँ। हाँ, उढान हो रही, तन्नै कोई तो सब्जी बनाई, कोई तन्नै रोटी पोई। हाँ बेटी, दोपहर हो रहा, भूखा मर गया हम तो। माँ, पहला मैं डांगरां का करण लाग गई थी, अर इब टाइम लाग गया, फिर नहाई धोई, अर फिर मन्नै सोच्या इब सब्जी बना दूं जल्दी सी, अर रोटी आटा लगा के छोड़ राख्या मन्नै। अरे आलू नै न्यू छोलै सै जाणू इसके दर्द हो सै, तावली तावली काम करया करे, सिलड़े बहुत, काम में बरकत है कोनी। ना माँ, इब बना दूंगी। कोई मांडा खुआओगी तू आन लछणी हमनै। अर वो कड़ै जा रह्यो सै, विक्की आया सै घर नै? ना माँ, वो तो 2 दिन हो गया, कोनी घर नै आया। हाँ, छोरे को देख के पाले खड़े हो सै, कोई ये घर ही कोनी बड़ै। फोन भी कोनी ठांदा माँ। मन्नै तो काल शाम नै भी करके पूछा था, रोटी बनाऊं थी जब। हैं। फिर फोन भी ना ठाया उननै तो। बता, फोन कोनी ठावे, इसको के मतलब समझां हम, राजी खुशी सै के फोन खराब हो गयो, के मतलब समझां इसको? माँ, आप धोरे कोनी करया के फोन? ना, मेरे धोरे भी कोनी करयो, अर मन्ने न्यू कही थी भाई, ना आणो हो उस दिन बता दिया कर फोन करके, माँ आज मैं कोनी आऊँ। सोच तो कोनी करा। सही बात कहूँ सूं माँ, अर ना थारे बेटा धोरे फोन करया, वो बोले फोन ए कोनी ठांदा, बेरा नी कित जा रहा सै कित नी। ए बेबे, मेरी तो पहली ए सोली आंख फड़कै सै कि हम सोच ना करा दी। ना माँ, इसी क्यों सोचे सै? बुरी नी सोचनी चाहिए, अच्छा सोच के चालांगे ने, जब ए अच्छा होगा। ए बेटी, मेरी या सोली आंख फड़कै सै नी, अच्छी कोनी हो। ना माँ, तू घणी टेंशन ना ले, अर आ जाएगा घर ने, काम में तो जा रहा सै, उसका तो रोज का काम सै, 2 दिन भी रह जा सै, 3 दिन भी रह जा सै बाहर। आण दे उसका, टकणा न झाड़ूंगी आज तो मैं, उसको बहुत पाले खड़ी हूँ। किमे नी माँ, आ जाएगा, और मैं सब्जी बना दूं, और आप नहा धो ल्यो इतने, और मैं ईब रोटी बना दूं जल्दी से। ईब नहाई थी मैं तो, तड़का की नहा री सूं, चा की घूंट ताई तन्ने दी कोनी सै, तेरा आप आलकस कोनी उतरे, सारा एक उस्त चढ़ मां, एक उस्त चढ़ मां। ए माँ, घणा ए काम हो जा सै फिर। कर ले तावली तावली। आजकल आली जबान घणी चलाऊं, हाथ कम चलाऊं। बेटी, कित जा रहा था? 2 दिन हो गए, घर ने भी कोनी आया। ओ, बस काम चल्या गया था मैं, भाभी के मैं, काम था। तन्ने बेरा है माँ की कितनी टेंशन हो रही थी। अरे तो टेंशन क्या होती है, लिकड़ गया मैं, कोई दिक्कत कोनी। फिर भी फोन करके बताना तो होवे घर ने। बताऊं के भाभी, वो दिल्ली जाना पड़ गया था मन्ने। दिल्ली जाना पड़ गया? फिर न्यू क्यां तै बोले है? क्या हो गया? भाज के आया हो किते तै? ना भाभी, गर्मी घणी हो रही है, पसीने आ रहे हैं, एसी चलाऊंगा, भीतर बैठूंगा। कल तेरे भाई ने फोन करया जब ठाया भी ना तन्ने। मेरा फोन बंद हो रहा था, देख, देख, इब फ्लाइट मोड पे देख। ई बंद होया, यो कल शाम ने खुला था। हैं, वो नूए घंटी जाती होगी, नेटवर्क में दिक्कत हो रही होगी भाभी। माँ तै मिल आइयो एक बार, टेंशन हो रही है माँ के जमा। तो बता दिए ना माँ ने, मैं आ गया ना, सो गया वो आके, कोई दिक्कत कोनी, तम टेंशन ना लिया करो, मैं सही हूँ, मेरे क्या होगा बताओ। किमे बात हो रही थी, न्यू क्यां तै तू हड़बड़ा रहा था? बात किसकी? ना, बात कुछ कोनी हुई, के बात होगी? ना विक्की, मन्ने लागे है किमे बात तो सै, न्यू तो तू कदे बाहर कोनी रहंदा। भाभी तन्ने बेरा है, इतना बड़ा काम धंधा कर रखा, तो आना जाना तो लाग्या रहे, बाहर देखता तो यहाँ लड़ेगा। यो तो किमे नहीं है, मन्ने तो किमे गड़बड़ लागे सै, ले कर लियो आराम, मैं रोटी बनाऊं और आज ना, रोटी कोनी पीऊँ, रोटी कोनी खाऊं मैं, पानी ला दिए, वो पी लूंगा, ठीक। फिर ना बंद हो रहा है, पर लेकिन खोल दरवाजा जा। खोल लूं मैं। बेटा, इतना पसीना में बेटा फ्रिज को पानी पीवे, सर्द गर्म हो जाएगी, जुकाम हो जाएगा। इब की। माँ, प्यास लाग गई एकदम। हाँ, सर्द गर्म हो जाएगी, ना पिए बेटा, ये बार बुखार चढ़ जाएगो। आजकल न्यू ही चढ़े सै बुखार, करो दुख किन, पसीना में पानी पी ली, फिर न्यू ही पाए, न्यू कर को मान लो, जुकाम हो। के बात है, तू नजर कोनी मिला रहे हो, नजर चुरावे? ना माँ। तेरो ते और पाटियो पड़ियो, के बात सै? कोई परेशानी सै, के बात सै? ना, कुछ कोनी माँ। तो? बढ़िया, सब बढ़िया है। हाँ बेटा, रात ना आए तो रात में भी ढंग से बात कोनी करी। हैं? पसीना पसीना हो रह्यो सै सारो। ये बोलो तो ये भी जवाब कोन दे, तू नजर चुरावे सै। मैं माँ सूं बेटा तेरी, तू मन्ने बता के बात सै। कुछ कोनी माँ, वो थोड़ी काम की टेंशन हो रही है, बाहर जाके आया था ना, इस मारी बर्डन हो रहा है, सिर में दर्द हो रहा है बस। काम तो बेटा काम सै, उड़ै कर्म सै, काम की टेंशन कोनी हो रही, इसते घणो घणो काम करे हो तेरो, तेरो चेहरा ही बता, धोलो हो रही तू। माँ, क्यों वो कर रहे हो तुम, छोड़ो ना, मेरे तो पानी दे दे नी, फिर कोई ठंडा पानी ना पीवे। ठंडो पानी कोनी पीणो, घड़े को दूंगी, डट जा तो नॉर्मल पानी। दे दे फिर। आ गई खेत में तै। हाँ, खेत में तै आ गया। फिर एक बात बता, सारी बार तै खेली जा है, टाबर ना रह रही तू। फिर के बात होगी? अर आप जमाए चाला करगे, खेत में ही रह जाओ सारे दिन, घर नै संभालना ही बंद कर दिया जमाए। मेरे तो खेत भी रखा है, है ना? मेरे तो बहू भी, माँ भी, सब की खेत है। जित्ते मैंने पढ़ाई छोड़ी ना, जिद्दे माँ नै न्यू कह दी थी, अपने खेत में रहिए, कित्ते ना जाइए। बस तेरे के लिए तू न्यू ब्याह दिया, गांव के बस रीति रिवाज थोड़े से, अगर नहीं तो हांडो ही मनी। फिर घर नै क्यों आया करो, ओड़े रह जाया करो। फिर खेत में रोटी राटी तू लिया आवे, जमा महारानी बन रही है, साड़ी सूड़ी बांध के किते लगन खाण जाओगी किसी के? आज ए तो साड़ी पहरी थी अर आज ए टोक दी, आगे तो मैं पहरदी कोनी। अरे ओ बेदळ लुगाई, अरे गेल नै के सीख्या सै के ना सीख्या सै, कम तै कम आड़े सीख ले, साड़ी पहरी ना जाया करे, बांधी जाया करे सै। हाँ, तो इसमें कुण सा रबड़ घलवा रही तू? ठीक सै, तमने तो बात काटण तै मतलब। हाँ, मन्ने बात काटण तै मतलब। अच्छा, न्यू बता, वो विक्की कित जा रहा है? वो ही तो मैं आप तै पूछूं हूँ, दो दिन हो गए, आज बड़्या है घर नै, अर माँ तो टेंशन में हो रही थी कती। बालक कोनी वो, टेंशन में हो रही थी। फिर? स्याणा हो रहा सै, चल्या गया किते यार वास्ते मिलण नै, और किते हांडण नै। फिर फोन करके भी तो बता सके है। कल शाम नै आपने भी फोन करे थे, ठाया आपका फोन? अरे किते बिजी होगा, ठीक है, गाड़ी चलाता होगा, सो गया होगा। ये सारी बार न्यू ना सोचा करे हैं, अब वो न्यू हांडे है। अब कम तै कम फोन करके बता दे भी मैं आज घर नै कोनी आंदा, मेरी रोटी ना बनाइयो माँ, तू टेंशन ना करिए, सौ तरियां की बात होया करे। अरे ओ बेदळ लुगाई, उसनै शोरूम के सौ काम सै, आज दिल्ली गया, आज चंडीगढ़ गया, आज उठे गया, आज उठे गया, उसनै काम ना समझ रहे। और जिस दिन ब्याह दूंगा ना, उस दिन वाड़े रह। फिर तो रहना पड़ेगा, उसकी लुगाई आ जाएगी। लुगाई तो मेरे भी आ रही है, मन्ने तो 2 घंटे भी नसीब ना होंदे घर नै। फिर रहो कोनी आप तो, सारी हाण खेत में जाए रहो। तू तो न्यू सोचे है अक मैं ना तेरे पल्लू का बंध्या रहूं। मैं तो किमे नहीं सोचदी, या थारी ए सोच इसी हो रही सै। फिर रुस्से ना, मन्ने बेरा है, तन्ने कई दिन में साड़ी बांधी है, और तू न्यू सोचे है कोई साड़ी देखणी है कोनी आड़े। रहण दो, घणी टोंट ना मारया करो, मैंने तो उए बांध ली थी। अरे गली में जाए, ठीक सै, टोकणी धरे सर पे, अरे कम तै कम भी इतना दो गली देखें, देख वा जा है भाई फलाने की बहू, वा जा फलाने की बहू। कित तै ल्याऊं पाणी, सब घर नै पाणी आ जाए, जब बाहर जाण भी देओ तम। ना, ना, हमने तो तेरे पैर बांध राखे हैं, ठीक है, तेरा खूंटा गाड़ राख्या भीतरले कमरे में। काम में इतने हो जा सै, बाहर जाण का टाइम भी ना मिलता। अच्छा, वो बता, तेरी माँ का फोन आया? के कहवै थी मेरी माँ? देख ले, तो मुस्कुराई, के कहवै थी मेरी माँ? तो पूछूं, के कहवै थी, मेरे धोरे तो आया कोनी। तेरे धोरे कोनी आया, तेरी माँ न्यू कहवै थी, अक ना, म्हारी छोरी नै बस 7-8 महीने ना भेजियो। ना, नू कहे कोनी सकै मेरी माँ। मेरे धोरे आया था काल, नू बोली 10-15 दिन आ जाइए घर नै। बोलेगी ना झूठ, मन्ने तो वही बंडल मारा था झूठ का, और तू तो सच्ची ले बैठी। बस बात काढणी आणी चाहिए आपने तो। माँ कित जा रही है? माँ तो उरे होगी भीतर में। किसे का नहीं बेरा तन्ने घर में? बेरा आड़े है माँ, रोटी बना के आई हूँ, रोटी खाण लाग रही थी। तन्ने तो वो कर रखी है, मैं अर मेरा नाता और तीसरा पड़ा माथा। बस रहण दो। के रहण दो? ये बात आवे के आपने, आए कोनी, 5 मिनट बैठे कोनी होए, बस वो फलाणा कित सै, वो धिकड़ा कित सै, नू कोनी मेरे गेला बतला ल्यो, सारी हाण तो खेत में जाए रहा है। मिर्चण कड्डी तो ना खा ली है? किमे कोनी खाई मन्ने। और पीली पीली साड़ी बांध के ना, और मिर्चां डाल जमा लाल हो रही है जमा तू। इब कहूँ भी ना के? पर कह तो दिया करे, फिर थोबड़े नै धो लिया करे। नहा रही सूं सबेरे की, आपे कोनी नहा रहा, धो लिया कर थोबड़ा। था, नहा रही हूँ। सो लिया? क्या हो गया भाई? अरे क्या हो गया? तू एक बात बता मन्ने। तेरी भाभी भी न्यू कहण लाग रही तू उदास है, माँ भी न्यू कहण लाग रही उदास है, फिर हो क्या रहा है? कित उदास हूँ भाई, देख सही तो हूँ। हाँ, तू सही है, हैं? अरे एक भाई नै भाई की सारी बात जाणे है। माँ धोरे बैठा नै, माँ भी न्यू कहवै थी, तेरी भाभी तै पूछी, तो भाभी न्यू कहण लागी थी, अगर हम पाणी मंगावां हां, तो यो दूध ल्यावै है, दूध मंगावां हां, तो किसे तै लासी मांग ल्यावै है। अरे चाल के रहा है तेरे दिमाग में? कुछ ना भाई, तमने बेरा है, काम धंधा की टेंशन घणी रहे, तो फिर बर्डन हो जाए ना, तो हो जाए, छोड़ दो। मानूं हूँ, खर्चा लगा राख्या है, काम कोनी चाले। अरे कदे न कदे इसा टेम भी आओगा, सारे काम ठीक होंगे, काम भी चलेगा। अरे एक दिन न्यू हो गई, आगे विक्की का शोरूम, विक्की का शोरूम। फिर तू न्यू बता दे, कौन सी उलझन में फंस रहा है? भाई, क्यों पीछे पड़ रहे हो तम भी? मैं उलझन कित लागूं, मैं उलझन मारने? हाँ, तन्ने कोनी लागे, मन्ने लागे है। तन्ने रुपया की जरूरत है, रुपये दूंगा। तन्नै और क्यां की जरूरत है तो वो भी करूंगा। जब किसी ने ताना मार राख्या हो तो वो भी पूरा करूंगा। भाई, कौन ताना मारेगा? किसी की हिम्मत सै इतनी? मार दे ताना, तू मेरे तै बड्डा दिखे है, ठीक है, कह देगा, अब तन्नै ब्याह होगा कि नहीं ब्याह होगा? अर ये बात खटक्या करे माणस के। तन्नै मेरी कसम, बात बता के है, बता। भाई, 3-4 दिन पहले मैं जाऊँ था, मैं फैक्ट्री पे। प्यास लाग गई पाणी की, देखूं आड़ै कितै पाणी मिलता हो तो। आज तो पाणी ल्याणा याद ना रही, क्यों बाबू ने धक्के इसे मारे, अर आड़ै कित पाणी पावैगा यार। अच्छा, तो या बात है। अरे वो पागल है, एक इंसानियत के नाते उसने छोड़ के आ गया, हैं? अरे उस तेरे तो गाड़ी थी, उसने हॉस्पिटल पहुंचावा ही तू। भाई, वाए तो चीज सोचूं मैं, दिन रात सपना में वा छोरी दिखे मन्नै कि मन्नै गलत करया, वा नू छोड़ के नहीं आनी चाहिए थी। वा जीवे है, मर गई, के होया उसके गैल, के नहीं होया है। मैं तो बस पूछो ना, मैं पागल होया रहूं भाई, मेरे ती कुछ कोनी दिखता है। तू इस भड़क नै छोड़ दे, इस भड़क नै छोड़ दिए, अर आगे सोचिए भी मत या बात। भाई, भड़क कोनी, मैं ही छोरी नै ढूंढूंगा, सीधी बात सै। और ढूंढ के, क्योंकि मेरा या टेंशन हो रही है, मन्नै लगा कोनी वो छोरी बची होगी भाई। वो मेरे सपने में भी आने लगी, वो खड़ी थी एक दिन तो। देखिए, या तेरे एकले की लड़ाई नहीं है, दोनों भाई तो हैं। न्यू बेरा है तन्नै, आके किसी को उसका है। भाई देखो, मन्नै घणा अंदाजा कोनी, मैं न्यू बता सकूं, अपनी फैक्ट्री का रोड है ना जो, हाँ। जो इतना मुड़ के जावां, बाहर वाला रोड पे, उस रोड पे समथिंग 4 या 5 किलोमीटर चाल्या था मैं। अच्छा। अपनी फैक्ट्री तै 2-3 किलोमीटर पहले की बात सै। ठीक। और हाँ, एक चीज और, खेतां आगे धोरै था, वो सब तै बड़ी बात है ना, बकरी बकरी थी। बकरी बकरी। ठीक है, तू न्यू कर, रोटी खा ले और तू शोरूम पर जा। शोरूम पर कोनी जाऊंगा भाई। क्यों? हाँ, मैं गया कि सुन, 2 दिन दिल्ली का नाम लेके मोरे किधर जा रहा था, माँ तै तो न्यू कही मन्नै मैं दिल्ली हूँ। माँ का है, तेरी भाभी का जिक्र नहीं होना चाहिए इस बात का। न्यू कह्या करें, लुगाई ये बात पचा नहीं करया करें। हाँ, तो मैं शोरूम पर जाऊँ, बेफालतू माँ से तो पूछताछ कर। तू घर नै रह। ठीक। मैं तो ढूंढने पाऊंगा। बांध के रुमाल मुंह पे, सारा जुई बाढ़ड़ा सब किमे छाण मारूंगा, वो छोरी नै जरूर टोहूंगा। ठीक है। बस भगवान उसनै बचा दे, मरे नहीं। भड़क ना ले। और चकरा नहीं हो किते, ये ध्यान रखिए। ना, कोई नहीं होगा। अच्छा, दिमाग हो रहा। है बेटा, पायां की आंगलियां में दर्द हो सै? ना बाबू। जमा महसूस कोनी हुंदा किमे? ना। इसी की बात हुई भाई? इस मारे उरले पां में? कुछ भी ना बेरा लागता बाबू। और डॉक्टर तो न्यू कहवै था ठीक हो जाएगी, किमे कोनी हो रहा। अर तन्नै बेरा ए कोनी लागदा। कोई बात ना बाबू, हो जाएंगे ठीक। बेटा, नू किस तरह ठीक हो जाएंगे? देखिए, नू मारे दाब्बा जिद बेरा पड़ जा, हैं, अर दर्द भी होवे दाब्बा जिद, तन्नै बेरा ए ना लागदा। तो मैं तो दवाई भी टाइम पे ले हूँ, इब के बेरा कितने दिन में आराम होगा। पैर तो इतने सुन्न हो रहे हैं, जुकर बेरा ए कोनी पैर हैं भी अक ना। बेटी, गलती तो सारी मेरी सै, हैं? देख, मैं उस दिन तन्नै ना भेजूं हर नै, तो क्यों तो तेरा गाड़ी आला मार के जा र, बाबू। और क्यों तेरा लागा र? बाबू, किसी बात करण लाग रहा है? अरे, या तो कर्मा की चोट थी, लागणी ए थी, इसमें तेरी के गलती है? बेटी, कर्मा की गलती क्यों सै? गलती तो मेरी सै। अर मैं चल्या जा र नै, मेरा लाग जा तो कोई बात कोनी थी। तेरी तो बेटी सारी जिंदगी पड़ी है। बाबू, किसी बात करण लाग रहे हो? और थारे क्यों चोट लाग जाती? और थारे लाग जाती तो मैं किसके सहारे रहती? ए बेटी, मैं तो खाया कमाया सूं, हैं, आज नहीं ना तो तड़के मैं तो राम नै प्यारा हो जाऊंगा। तो मैं तो सोच तेरी आवै सै, तेरी जिंदगी किस तरह लिकड़ेगी? बाबू, क्यों चिंता कर रहे हो? हो जाऊंगी ठीक। भाई, ठीक सै, मैं तो आप भगवान नै हाथ जोड़ के यह प्रार्थना करूं हे भगवान, मेरी बेटी ने तावळा ठीक कर दे। हैं, देख, बेचारी दुख पाण लाग रही सै, खाट में तो उठ भी कोन सके। हैं, आज तेरे माँ होवे तो दूसरी बात थी, तेरी देखभाल कर ल्या रे बेटी, ये मेरे तो है ना, तो बता, तो तेरी बाबू, देखभाल भी कोन करी जा। थम बतेरी देखभाल करण लाग रहे हो, मन्ने तो माँ की कमी महसूस भी ना होती। थम के माँ तै कम हो? ए बेटी, माँ हो सै ना, बेटी की होया करे, अर सारी मन की बात कह दे बेटी, अर माँ भी सुण ले। हैं, बाप की वा बात कोनी होंदी जो माँ की बात हो सै। बाबू, किसी बात करण लाग रहे हो? बस करो इब। मेरे तो माँ और बाबू, भाई भाण, सब कुछ थम ए हो। ठीक सै बेटी, ऊपरला मन तै तो किम्मे कही जा, अर मन में सै वा सै, तू तो अपणा मन समझाण लाग रही, मन्ने के बेरा कोनी, मेरी बेटी जामोड़ी न सै। ठीक सै बेटी, तू आराम कर ले, मैं है ना बाजार कान जा सूं, किमे खाण पीण का ल्याऊंगा तेरे खातर। के ल्याणा सै? मन्ने तो कुछ ना खाणा बाबू, जो थम कहो वो ही ले आइयो। और डॉक्टर तै मिल के आऊंगा, कह दूंगा आराम कोनी होया, कोई दूसरी दवाई दे देगा तो दिखा। ठीक है, और जल्दी आ जियो। हाँ, जल्दी आ जाऊंगा, तू चिंता ना करिए, हैं? ठीक है। हाँ, ठीक सै भाई, मैं जाके आऊँ। बकरी भी चर लेंगी, इतना आराम करें सैं। यो कौन आ गया गाड़ी आला? हैं? के कर रहा है यो? के होगी? राम राम। हाँ भाई। ठीक सो? हाँ, ठीक सै। हाँ, पाणी पुणी चाहिए था के? ना, पाणी कोन चाहिए। तो? पूरे थोड़े दिन पहले एक्सीडेंट होया था। हाँ। 8-10 दिन पहले। छोरी का? हाँ, छोरी का। हाँ, होया था भाई। के बात? कुछ ना, मिलना था उस छोरी तै एक बार, चोट चाट लागी उसके। मिलना? अरे, मेरी तो छोरी थी, वो मेरा मकान रहा, और वो कमीन कौन था, मार के भाज गया मेरी छोरी के। उसने जमा ए कोन सोची, हैं, अक बता दूं, अक किते दिखा दूं डॉक्टर के। अरे भाई, तू कौन सै? पिछाण्या कोन मन्ने तो। मैं तो हैं? अरे सुणे, अरे उरा आ। के हो गया? पूछा था, फिर चल्या गया। बेरा ना भाई, मन्ने तो कोई बावळा लग गया। 81। शीतले। हाँ भाई साहब। पूरा। हाँ जी। ये न्यू बता, बैठ। यो माल पहुंचा दिया तने? हाँ, यो माल पहुंच गया जी, गोलपुर वाला। अच्छा, गोलपुर वाला, ठीक है। नाम नूम यार ठीक ढंग से लिख लिया कर, तू सुधार लिया कर अपनी राइटिंग ने। यो थोड़ा जल्दबाजी में लिख दिया। अच्छा, और न्यू बता, जो फर्नीचर का आया था, फट्टे फट्टे मंगाए थे, बोर्ड बार्ड मंगाया था, हाँ, हाँ। वो तो सारा लिया था ना? हाँ, आ तो लिया वो सारा, कि ऑर्डर काम बहुत ज्यादा है, ब्याह शादी का टाइम चल रहा है बे। अच्छा, विक्की ठीक ठाक काम करता होगा? विक्की ठीक सै, 5-7 दिन में आ जा है, खड़्या खड़्या आवा फिर चल जा है। हाँ, खड़्या खड़्या आवा है? हाँ। के बात है, क्यों रहा, बाहर का ज्यादा काम रहा है? हाँ, बताओ थे बोले दिल्ली मीटिंग में जाना है, संभाल लिए, मैं आऊंगा। विक्की की मीटिंग ना सांभळे। खड़्या खड़्या आया करे। और मेरे ताई ने कहा था, अब शोरूम पे पूछ जे, मुड़ा ही आऊंगा। आया कोनी, ईब लग भी, मतलब 4 घंटे उसकी बाट देखते हैं। 4-5 दिन हो गए, अब तो कोनी आया है। अच्छा, न्यू बता, जोड़ जितने माणस हो थम, ठीक, और उसका वो दूध का बिल कर दिया था सारा? हाँ, बिल आला कर दिया सारा। अच्छा, जितना ना परचून का सामान आवा है, उस हिसाब से ना थारा न्यू सोचा करो, अक देख खर्चा से कितना कर लिया, खान पीन का कोई दिक्कत ना है। ओके। ठीक सै, बाकी अदर बंदा ना, ना राख्या करो तम। ठीक है, आगे तो रखा। हाँ, क्यों एक वो बाहर का बंदा था, थारे धोरै पी पी के तमने उल्टा उल्टा बोला था, फिर तम फिर विक्की धोरै फोन करो, और उसका सै दिमाग खराब। आगे तो रखे सै बंदा न। भाई, मैं न्यू ना कहता, देख, एक यारी वासी अलग जगह हो सै, ठीक सै, यो अपना काम का, तो काम पे जो बंदा आवेगा ना, वो भाई ठीक से काम करे तो ठीक से, नहीं अपना घर ना जाओ, उसमें थारी बेइज्जती है, मेरी बेइज्जती। हाँ, तो मैं तने यो ही कहना चाहूँ, देख, काल ने देख, तेरी इज्जत में फर्क पड़े, ठीक, काल ने तने दो बात मैं सुनाऊँ, तो अच्छा कोन लागे। और ये इसे हूँ सै, पी प्या के, खो खिंडा के ने, और एक बड़ न कर दिया करें, तड़के माणस की इज्जत जान बाहर ना होया करे। ना, ये पाछा कोनी आवे, शोरूम पर नाटेगा थोड़ा तो मना कर सही है। विक्की? भाई। हाँ? वो किस जा रहा था तू? वो उसका बेरा पाट गया भाई। किसका बेरा पाट गया? जो बताई थी मैंने वो छोरी। बेरा पाट गया? हाँ। अच्छा, कित है वा? भाई, वो रास्ता में आते हैं, कोनी भेड़ बकरी चराया करे। हाँ। उठे। तो फिर इतना तू न्यू हला हला क्यों हो रहा है? अरे आराम से रिलैक्स होके बैठ। अरे यो शीतल का है, तू 5-5, 7-7 दिन में चक्कर मारे है शोरूम पे। भाई, मन्ने थारे तै बताई तो थी, मैं परेशान हो, चालो तम उठे खड़े हो लो। लाडू चाल पड़ूंगा, ठीक सै, मैं तेरे साथ चालूंगा, तू भड़क ना ले इस बात की। फिर तू एक बार डर जा, पानी पात पी, चाय पी, ठीक सै, और रोटी ना खाई ना? भाई, मन्ने किमे कोनी खाणा, तम चालो ना। शीतल, ठीक सै, मैं इसके साथ जाऊँ और तू संभाल। ठीक है, मैं संभाल लूंगा। हाँ। ठीक है। ठीक है। और वो परे ना देखे, ये अणते सामान सारा दिखाती रहो। ठीक है। है बेटी, बन गयो सारो काम? हाँ माँ, बन गया। चल फिर तन्ने बाजार में घुमा ल्याऊं के? के ल्याओगी माँ, गर्मी हो रही है बाजार में। किमे सूट साट, चुंदड़ी चांदड़ी दिवा ल्याऊंगी, किमे खुआ प्या ल्याऊंगी। सांझ ने चलांगे माँ। इसने एक सांप और एक गभेरा दिवा ल्या, कौन सा तो खाएगा इसने? आप रहण दो, बीच में हुए तो सांप गभेरा न खुआण खातर बहू कितना होए? ब्याह में सोने का वाला घाल्या था ने। हैं। कित सै, देख इसका काना में। धरया होगा। कान दुखे थे मेरे, काल मैंने आप ते बताई कोनी थी। बात सुन बेटी, आदमी की कमाई काना में के जा, कदे भी कान नागा बुचा नहीं रखना चाहिए। असली मान लिए माँ, ठीक? या तो न्यू सोचा है, अक इसका तो बाबा आले कुंडल घलवा राखे सै। रहण दो आप, काल ए काढे थे माँ, बात बना ली इतनी देर में। काल ए काढे थे माँ, एक बात करनी तेरे ते। हाँ, बता भाई। एक विक्की खातर एक रिश्ता देखा है। यो के चढ़ा राखा है? वे मैंने आलू उबालने पे राखे, माँ बोली, वो खाऊंगी। ये? आलू को हलवो बनावांगा। तेरी जीभ डक मारे है लुगाई। माँ तो कदे भी इस तरह सोच लेना करे। माँ ने कही थी, कही थी ना माँ। अरे तो उन बहुआं ने किमे खुआए प्याई ना करांगा तो ये डटी सै के आजकल बहू? हाथ पा जोड़िए कोन डटे ये देवी। अपना 4 साल काट दिए ना। हाँ। जाण दे और किसे बसाई देगी। ठीक सै, बढ़िया है। बड़ा राजी हो रह्यो सै, नई लियाऊंगा। बहू कोन, छोरी कोन सी कित्ते भी, या जांदी रहेगी, आजकल बाहर कोन लाऊं जांदी, और तो ले गया तो। माँ, या कित्ते कोन जा, छाती पर सांप सै। मन्ने तो कई बार कोशिश कर ली घर ते काढण की, पर लिकड़ै तो कोनी। ठीक है माँ, या बात तो ना, मैं तो न्यू का न्यू रहना था, या आगी, मैं तो न्यू सोचूं हूँ, सब कहीं चोखा कर दे इसने। अच्छा, वो बात भूल गया मैं। विक्की का रिश्ता आया है, और ले लिया वो रिश्ता, ये ब्याहना तो था माँ। ए बेटा, तावळ ना करिए, कदे कोई अक्कल मार जा, देखभाल की और तसल्ली करके जमा खानदानी घर की छोरी ल्यावांगा कोई। ठीक कहवै सै माँ, आजकल घणी फ्रॉड चाल रही है, देख लियो, कदे पाछे ते पछताणा पड़े। अरे किसा फ्रॉड चाल रहा है, एकदम ठीक परिवार बतावै हैं, और सुथरा टाबर है, अर विक्की का मेल जोल का है सै। फिर सोच। दे इसी मेल जोल की ना लिए, ये कोई काट पीट की दाब की ड्राम मर जांदी रहे। माँ, वह बात गई, ठीक है। गोई कड़े ताजा चाल रही बेटा, मैं तो डरी बैठी सूं बहुआं ते। डरया ना करया कर, घर में एक बहू सै ना, एक दूसरी भी आ जाएगी। ना तेरे पां दाब्या करेंगे, ठीक सै, एक तेरा सर दाबेगी, एक पां दाबेगी, ठीक, तेरा राजा के ठाट हो जाएंगे। ए भाई, थम ही दबा लो, मन्ने तो इब डर लागण लाग गयो बहुआं को। फिर तो माँ डरे क्यों है? किमे कही तो ना तने? किमे कोनी कही माँ, तू देखी जा ना फोन में, ज्यादा कहवै है। अरे तो माँ ना फोन ना देखण दिया करे, आंखां का ठेकरा कर लेगी। ए भाई, मैं तो ये आजकल इसी इसी खबर देखूं सूं, मन्ने तो सारी रात नींद कोनी आ, मन्ने तो मेरे छोरा की सारी रात सोच रहे सै। माँ के म्हारी सोच मन्ना करया कर। ठीक। माँ, किमे तो तू घणी ये देखे सै ना, फिर घणे दिमाग में वे चालते रहे सारी हाण, भजन भुजन सुण्या कर। ना, भजनां की ना का माना है, ना खड़्या नाश हो जाएगा। ठीक, दो टाइम मंदिर में जाया कर तू, 2-2 घंटे, 4 घंटे तो उठे कटेंगे, ठीक है, और 5-4 घंटे नहीं तो बतलावे, ये ले टाइम कट गया, और सांझ आराम से खै खै सोगी खाई रोटी। अरे बेटा, मंदिर आली कड़े बात याद रहे, सारा ही तो खबरां में न्यू चाल रही सै, बहू उड़े मारगी, बहू उड़े मारगी, बहू उड़े मारगी, किते न्यू सुणी सै, अक छोरे ने बहू मार दी। मैंने उतना सुनी। फिर राम का नाम लेण की कड़े फुर्सत सै, मन्ने तो थारी सोचे बहुत होई रे सारे। तू माँ मन्ने और डरावै, ठीक है, कोई ना कोई मन्ने और सरका देगी यार। ए बेटा, डराऊं कोनी, चेत रहा करो। देखिए, ये भी सारी तूड़ी ना भरी माँ, देखिए। फिर के बात होगी, गर्मी घणी हो रही माँ, ये घणी खरी सी है, घणी छोरी खराब हो रही है ना, तो म्हारे वर्गी और बदनाम हो रही है इनमें, शर्म भी ना आंदी उनने। ना, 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 स्याणी, तू उनमें कोनी, तू बहुत अच्छी है। ना, अपणा तो बहू अच्छी सै बेटा, खानदानी घर की सै, और संस्कारी बहू सै। हाय बेटी, के करे सै? हाँ माँ, चाय बनाऊं। चाय बनाऊं सै तेरे सिर। अन चला तो ले, सुत्ती चालो सो के? हैं? ना माँ। तेरे काम में जम्मा बरकत नहीं। सीख जाऊंगी माँ। इब तो बूढ़ी हो रही, इब सीखी जागी के? इब ताई कोनी आई तन्ने चा की घूंट बनाणी। ना माँ, यो तो याद था, चलाऊं थी मैं बस, फिर आप आ गई इतनी देर में। आधी सुत्ती चाली जा सै, किमे तो उन छोरां ने मेरे तो दिमाग को भींड बना दियो जमा। अर तन्ने मेरी जमा जमा छाती फूकी धर राखी सै। काम न करके ही कोन दे, 2 घंटा में बनेगी भी चा, चाहे टेम देख ले। ना माँ, इब बना दूंगी, तड़के तड़के क्या तो छो में हो रही है। छो में भी कोनी हूँ, ताम एक भी काम को कोन कर रहा। के चाल रहा सो और के कर रहा सो, बेरो ही कोनी। इब बना दूंगी माँ, ना वो कर। आम गेर ले किम चीनी पत्ती, अर चोखी बनाइए दूध को टप्पो गेर की, कदे ठा ल्याओ कालो पानी। ठीक सै माँ। ले, प्या दी चा। कहण आई थी, वो काम तो भूल गई। या चा की घूंट बना की तावड़ी सी, अर विक्की की दो रोटी घाल दी। हाय माँ, विक्की तो जा लिया 6 बजे। जा लियो? हाँ, 10 दिन हो गया, रोज 6 बजे चल जा है। मैं कमरे में देखण जाऊं तो पावे ही कोनी उड़े। मेरे भामा तो सुत्यो सी, उठ्यो होगो किते। ना, वो तो जा लिया, और थारा बेटा भी कहो था, आज तो मैं भी जाऊंगा शोरूम में। के चाल रह्यो सै इनको दोनों भाइयां को, मन्ने तो ये किम बता नहीं रहा बात। सही कहा माँ, विक्की भी शाम ने लेट बड़े है और सवेरे बखते चल जाए है, ना रोटी खा के जावे, ना किमे बात बतांदा। मैंने तो पूछी भी थी, न्यू बोला, ना भाभी, कोई बात कोनी सी। ए, मेरे ते तो लुकाऊं सै, तू तो उसकी लुगाई सै, तू तो बूझ ले उसने, तन्ने तो बता देगो। वो भी कोनी बतांदा माँ, न्यू कह ना, तन्ने कोनी बेरा इतना, तन्ने वो ना झाड़या करे, उसने सौ काम होवे विक्की ने। मैंने पूछी थी घणी बारी, न्यू बोला ना, तू घणी इंटरफेयर ना करे उसकी जिंदगी में। बेरा नी के चाल रहा सै। मन्ने तो किम बताऊं कोनी, मन्ने तो सोच और रह सी इनकी। मैंने तो नू रहवै सै, रोज रोटी बनवा दी सै, खा के नी जावे। और फिर मैं फोन करके पूछूं तो न्यू कहेगा, ना भाभी, मन्ने कोनी, वो हड़बड़ा के फोन काट दे हैं रोज की रोज, ना किमे बतांदा। उस दिन भी पूछी थी माँ आया जब, मैं बोली, विक्की 2 दिन कोनी आया, कित जा रहा था? बोल्या, ना भाभी, मैं बस नुए रुक गया, बेरा नी पूरी बातें कोनी बताई। मैं बोली, माँ ते मिल आइए एक बार। न्यू बोल्या, आपे बता दियो माँ ने। मेरे तो नजर चुरांदो हांडे सै, बातें कोनी करे। आऊं सूं माँ, जा सूं माँ, न्यू कर करा के नर पारो सै हरली। घर ना डटा एकड़ा सै माँ, इब महीने में 10 दिन मसां आया होगा घरां। आज मन्ने इनकी दोनों भाइयां की क्लास लेनी पड़ेगी बैठा के, ये मेरे के मन के मन लको रहा सै। ठीक कहवै सै माँ, आए पाछे पूछिए, नू काम कोनी चाले उनका। बेरा नी पाछे पाछे के बात हो रही हो और घर ने बेरा ही ना पटे। मन्ने तो ये के समझ ए को रहा, ये तो बहुत चौधरी पाक्या आप आप हैं, माँ की इन जरूरत ए कोनी बे। के करे ऐसी है? ना माँ, इसी बात ना कहवे। अरे बाजा, वो बोले, मैं नहा लूं, तू इतना चा बना दे और फिर मैं भी जाऊंगा विक्की के शोरूम पे। मैं, ठीक। बना ले, चाय घूंट तो बना ले। ठीक। देखांगा पाछे, मैं जा सूं कदो। आजा। माँ ए, ए माँ, बिरान माँ भी क्या बड़ी रह है। माँ, जा कुर्सी लेके आ। माँ। माँ, लकड़ा बारण ने। के बात है रे? जा कुर्सी ले तावड़ी सी। अरे दुश्मन यो के रे? माँ, विक्की ने ब्याह कर लिया। न्यू ब्याह करे करके, यो के सौदो सै रे? सौदो माँ, तू किसी बात करे है? लगा देना। ले भाई, मैं बड़ा सुपर। कड़े बैठा हो जिसने पहले बता तो दियो के सौदो सै। माँ, इसकी विक्की की बहू सै या। और तू के बता, सौदा, सौदा, सौदा। न्यू कहा कर, घर की लक्ष्मी ने न्यू नहीं कहा कर। या लक्ष्मी, दोनों सत्यानाशी घर ते बाहर हो लो। माँ, बात तो क्या बात में? अरे बेटा, अरे मेरे शेर बरगो बेटो और तेरे या बहू रे कितने ले आए थे रे या? कमी थी अपने? कोठी बंगला को घाटो ना, अपने गाड़ियां को घाटो ना, घोड़ा घाटो ना, और तू या बहू ले आयो। अरे दुनिया में धरती पानी की भरगी थी के? छोरी कोन थी के सत्यानाशी? माँ। मैं खाई तमने। पहली बात सुन ले। मैं थारी कोई बात नहीं सुन। भाई। दोनों घर ते बाहर हो लो। तम दोनों को मैंने बात कर ली माँ ते। बात कर राखी है माँ, तने कही नहीं थी मेरे ते। देख, मैंने रिश्ता देख राख्या है। अरे रिश्तो देखो था तो बराबरी को तो देख लो, यो के लिया आया? अरे बेटा, आए की कहतो कि तू रिश्तो देख राख्यो, रिश्तो देख राख्यो, हैं? तू तेरी तो बहू इसी सुथरी ल्या रह्यो, हैं? अरे इसका क्यों फोड़या रे तने? माँ, बस फोड़े कोनी, मेरी जिंदगी बनाई है भाई ने। या वाए छोरी है। या इसके बाद जिंदगी। हाँ बोल विक्की, तू बोल। माँ, पूछे थी ना, मैं क्यों चुपचाप रहूं हूँ, क्यों पागल की ढाल हांडे जाऊं हूँ। मेरी गाड़ी ते इस छोरी का एक्सीडेंट होया था। और इसकी जो हालत हुई है ना, उसका जिम्मेवार मैं हूँ। तू जिम्मेवार किस तरह से? तो सुन ले माँ। बेटी, ये तेल तो मालिश कर दूं मैं, फिर नू कही डॉक्टर ने, वा लाओगी, ना एक्सरसाइज करेगी। हलाया कर माड़े पायां, जी ठीक होगी। बाबू, मैं खुद ही कर लिया करूंगी मालिश, थम मेरे पैरां का हाथ लाओ ना, अच्छा ना लागता। कोई बात कोनी बेटी। राम राम। तमी, राम राम। तमी उरो किस तरह? कौन है बाबू ये? ये बेटी, मैं तो उड़ै रोड पर ऊंट चराऊं था, जिब नू बोल्या, उरै एक्सीडेंट हुआ था एक छोरी का, मेरी बेटी सै। मैं जाणदा तो कोनी इननै, फेर बूझां थे जिब बता दी थी। हाँ जी, वो एक्सीडेंट इस्से की गाड़ी तै होया था। के कही? फेर कहिए। हाँ, मैं सही कहण लाग रहा हूँ, एक्सीडेंट इस्से गाड़ी तै होया था। अर मैं हाथ जोड़ के माफी मांगू हूँ। देखो, जो खर्चा होगा थारा होया सै, वो हम देण नै तैयार हां। खर्चा? मेरी छोरी के पां ले दे के, इसके पां पैरालाइज हो गए, अर के इंसानियत सै थारे में? अरे, इसनै मरती नै छोड़ के चल्या गया यो, ठाण जोगा कोनी, नू नहीं अक इसनै अस्पताल में दिखा दूं, अर इसकी भरोसे तो चाहे मर जाओ या, इसनै के लेणा था? यो कोई माणस थोड़ी सै, शैतान सै, शैतान। ये क्या अंदर बैठा हो रहा? मेरा जी तो इसा हो सै, तेरे घेट्टे में गूठा दे दूं। सही कहो अंकल, थारे बेटे के ऊपर बीती है तो तमनै बेरा है। माफ करण के लायक कोनी मैं। बहुत बढ़िया कहण लाग रहे हो, इस आदमी नै तो जान तै मार देणा चाहिए। पर मैं भी उस टाइम घबरा गया था, जल्दबाजी में था। अरे, या मर जांदी, अर इब इसकी क्या हालत सै? ना या मरी, ना या जी, इसकी तो जिंदगी खराब होगी। इब मेरी बेटी नै कौन अपणावैगा? सही कहो अंकल जी, इब तो ना या जीवती रही, ना मरती रही, और इन सब का भागीदार मैं तो हूँ। कितना बड़ा पाप कर दिया भाई मन्नै। विक्की। एक बार भी मन्नै नू कोनी सोची कि तू छोड़ के जाण लाग रहा है, एक बार पूछ तो ले, जीवै है, लागी है, मरगी के नहीं। पर सच बात तो या है अंकल, जिस दिन थारी छोरी का एक्सीडेंट होया था, उस तै लेके आज तक मैं सिर्फ इसनै ढूंढता रहा हूँ, सिर्फ इस्से मारी कि मेरे पर जो गलती हुई है, उसका पश्चाताप करूँ। मन्नै जो गलती तै एक्सीडेंट कर दिया, इसकै चोट लागी, मैं एक बार इसतै मिलूं, के होया, के नहीं होया, पूछूं। और इस्से मारी मन्नै सब किते ढूंढे, और तम मिले जब तमनै बताई, इस मारी मैं भाई नै लेके आया। अरे तो के आया ढूंढण में? मेरी बेटी के जिंदगी में तो अंधेरा कर दिया। अरे हम दोनों बाप बेटी तो अपणे कर्मां नै रोण लाग रहे सां। म्हारी जिंदगी तो कति बर्बाद कर दी, उजाड़ के धर दी तमनै। अंकल, जिंदगी में अंधेरा तो कर दिया मन्नै, अगर आप कहो तो मैं इसकी जिंदगी में चांदणा भी कर सकूं। चांदणा? अरे तू ही चांदणा करा रे, तू उसे दिन दिखाओ भलावर, के बेरा मेरी बेटी ठीक के हो जा, इब के चांदणा कर सके तू? बाबू, बस, उस बात में इनकी कोई गलती कोनी। कही तो थी थारे तै, या तो मेरे कर्मां की चोट थी, लागणी थी। हाँ बेटी, या के तेरे कर्म में लिखी थी के? हैं? मैं हाथ जोड़ूं आपके आगे। देखो, मैं सिर्फ एक ही बात कहूँ, आप आपकी छोरी का हाथ मेरे हाथ में दे दो, मेरे पर जो गलती है उसका पश्चाताप हो जाएगा। के कहण लाग रहे हैं? सही कहण लाग रहा है जी। ना बाबू, थम किसी बात करण लाग रहे हो? मेरी तो जिंदगी खराब हो ही गई, मेरे ऊपर थम अपणी क्यों जिंदगी खराब करण लाग रहे हो? जिंदगी खराब कोनी हुई, मेरे पर गलती हुई है ना। मैं जिंदगी भर तेरा ध्यान रखूंगा, मैं ठीक भी करवा दूंगा इसनै। बेटा, मैं किसे हमें ना इसे स्वार्थी कोनी, क्यों इसकी जिंदगी तो खराब है, तेरी जिंदगी खराब करा, दो दो जिंदगी खराब नहीं कर सकते। भाई। जी भाई, मैं करूँ, तड़कै से थारे के लिए छोटी मोटी बात होगी, तो या किसके सहारे जीवैगी? अरे, नू ना सोचो तुम कि भाई हम बड़ा घर के हां, अमीर हां, म्हारे धोरै बंगला है, गाड़ी है, कोई दिक्कत कोनी उस चीज की। भाई है ना मेरा बड़ा, यो रहा, तुम इसतै बात कर लो। बात तो ठीक सै जी, फेर देख, एक गरीब की छोरी नै अर क्यों अपणावैगा कोई, अर फेर ऊपर तै या अपाहिज। हम हाथ जोड़ के ना या भीख मांगां, ठीक, अर या भीख हमनै दे दो तम। बाबू, मैं किसे पे बोझ ना बनना चाहती, मैं ना। ठीक है मेरी बेटी, मेरी बेटी ठीक कहण लाग रही सै। ना। काम ही सै ना जी। ठीक है भाई। परेशान ना हो, मार अगर यह बात है तो मेरे दोनों पैर तोड़ दे, मैं दूर बैठूंगा। ना बेटा। जो जिंदगी या जीण लाग रही है ना, वही जिंदगी मैं जीऊंगा, क्योंकि इसका जो हाल होया है, वो मेरे कारण होया है। मैं थारे पाँव पकड़ लूंगा। ठीक है, इन दोनों जिंदगियां नै जो ना मारो तम जी बस। बेटा, कोई बात कोनी, अर फेर अपणा आप नै दोषी ना समझो। अरे तम तो देख, आके ना अर मेरी बेटी नै अपनाण लाग रे, थारे तै बड़ा देवता आदमी कौन होगा? अब मैं तो है ना, गलती में है, थारे ताईं किमी किमी कह दी, माफ कर दियो मन्नै बेटी। ठीक कही है, मान जा इस बात नै। बता माँ, ये मन्नै के गलत करया अर के सही करया? ना, वाह भाई वाह बेटा, बहुत बढ़िया कर्यो तन्नै। जै या ए बात थी नै, तो मैं मेरी बहू नै छाती कै ला के राखूंगी, अपनाऊंगी, इसको इलाज कराऊं। हाँ, इसका इलाज भी कराणा माँ, और या इस तरह राखणी जिस तरह तेरी बेटी है। ठीक सै बेटा। तेरी भी जिम्मेवारी है कोई। कदे तू ही सूनी खड़ी नहीं खड़ी रहवे, कदे बाट देखी जा। इसके प्रति काम की बाट मतना देखिए। काम मैं थोड़ा करूँ के इस पर काम करवाऊंगी? हाँ, तो सही है। ना बेटा, मारकी तो कोए गेर दे, मारकी नै अर अपनी गलती नै सुधारो, वो ए शेर हो। ठीक है माँ। चलो माँ, तेरे तो समझ में आ गई बात। ठीक सै माँ, इसनै भीतर ले जाओ और चाय पाणी पियाओ। आगी बेटा, ये संस्कार दिया था मन्नै मेरे बेटा ताईं। भीतर लिटा दे बेटा। यो भीतर।